दूसरे पुष्प के रूप में हमारे लिए ज्ञान ज्योति मानस परिवार, नहान बिरही हीरा खदान, जिला गरियाबंद से हमारे बीच बहुत ही दूरस्थ अंचल से चल करके इस मानस मंच में अपनी उपस्थिति प्रदान किए हैं। आइएगा, सुंदर आप सब तरंगों से जुड़ चुके होंगे, तो आप सबको और आदरणीय व्याख्याकार सम्मानित प्यारेलाल ध्रुव जी अपने प्रसंग पुष्प निहार लीजिएगा। और आपको बता दें, आपको हम सुंदर मर्यादित मंच में मंचासीन किए हैं। आपके सब सामने तीन प्रकाश पुंज लगा हुआ है और हरी बत्ती के साथ आपको सुंदर मानस गान प्रारंभ करना है। पीली बत्ती के साथ 5 मिनट शेष रहेगा और लाल बत्ती के साथ सुंदर आपको जिस सम्मान हम यहाँ ज्ञान मंच सौंपे हैं, उसी सम्मान आपको विदाई पाना है। तो लीजिए, ज्यादा समय ना लेते हुए, अगर आप आश्वस्त हो गए होंगे तो जोरदार जयकारा के साथ चाहेंगे। बोल सियापति रामचंद्र भगवान की, उमापति महादेव की। पवन सुत हनुमान की, गोस्वामी तुलसीदास महाराज की, शीतला मैया की, ग्राम के समस्त देवी देवताओं की। हर हर महादेव। हे भारती के पावन भुइयां, अउ भारत में बार प्रणामी हे, अउ छत्तीसगढ़ के पावन भुइयां में बसे हे। सोनेवार के माटी ला प्रणाम। मानस के संत समाज, ग्राम सोनेवार के पावन भूमि में राम कथा के अवसर मिलिस। दया, मया, दुलार, संस्कार के देवइया मोर महतारी बहिनी हो। ये गांव के पावन भुइयां ला राम यात्रा में सजइया, ये गांव के समस्त बुजुर्ग सियान, आयोजक समिति के जम्मो सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, पंच, सरपंच, पटेल, आप जम्मो झन ला, अउ ये संगे संग में हमर जो बोली भाखा ले गांव के चारों डहर बगरात दिखे भैया मन का पेट जी के श्री चरण कमल में, अउ साथ में हमर ये मंच संचालक भैया आदरणीय गुरुदेव गिरीश निषाद जी, आप जम्मो के श्री चरण कमल में ज्ञान ज्योति मानस परिवार, ग्राम नहानगिरी, हीरा खदान, मैनपुर, जिला गरियाबंद के लइका डहर ले कोटि कोटि प्रणाम स्वीकार करो। ये महोत्सव की हार्दिक शुभकामना के साथ, तो ये हमर चैत्र नवरात्रि के पर्व के आप जम्मो झन ला हमर मानस मंदिर डहर ले सादर अभिनंदन हे। कहे जाथे ना, ये चैत महीना हमर हिंदू नववर्ष के प्रथम वर्ष हरे, प्रथम महीना हे। कब से बनिस हे? हाँ, जे दिन सृष्टि ला रचना करिस ब्रह्मा जी, तब से। अउ ब्रह्मा जी सृष्टि के रचना कब करे हे? आज से 1 अरब 97 करोड़ 39 लाख 49 हजार 117 साल पहले सृष्टि के रचना होए, उही दिन ले हमर हिंदू नववर्ष के पर्व हे चैत्र। आप जम्मो झन बधाई हो। मैं कथों मैं धन्य होगे, मोर बोली भाखा धन्य होगे। ये गांव में आके प्रथम बार ये सोनेवार के माटी ला मैं अपन कदम रखे हूँ। ये गांव के समस्त देवी देवता ला मोर डहर ले प्रणाम हे। मैं कथों जीव धन्य हो जाथे, अउ ये जीव धन्य हो जाथे जेकर कान में राम नाम के गूंज जाथे। अरे परिवार धन्य हो जाथे, अरे वो गांव धन्य हो जाथे ना, जे माटी में राम कथा होथे, वो परिवार, वो गांव धन्य हो जाथे। रामचरित मानस में हम देखथन ना, हनुमान जी के नाम ला गोस्वामी तुलसीदास जी 273 बार लिखिस। हाँ। के बार? 273 बार। एक दिन मन में जिज्ञासा होइस मोर, हाँ, व्याख्या करना जानथों तो खोजी प्रवृत्ति होथे के। जिज्ञासा होइस मोर मन में ना कि 273 बार काबर लिखिस, कुछ तो कुछ खासियत होही। जोड़ के देखे में, हाँ, 2 अउ 7 9, 9 3 12, ठीक कुल 12 ही योग है। जब ये योग कहे ना, अउ ओकर जो पांच भाई हे हनुमान जी के, सबो जानत तो राम कथा के सब जानत तो जाने बा। हनुमान जी के जो पांच भाई हे ना, हनुमान जी सबले बड़े, एकर बाद ओकर छोटे भाई मतिमान, ओकर ले छोटे केतुमान, ओकर ले छोटे धुतिमान, ओकर ले छोटे सुरुतिमान, अउ सबले छोटे भाई जेकर नाम हे गतिमान, इकर नाम रामचरित मानस में हे। आप धन्य हो, आप मन के नाम तो बिल्कुल परमात्मा के डायरी में अंकित हो। हल्ला नहीं करो, अब करो तो जोरदार करो, तब मजा आथे। तो मैं देखे जोड़ के ना, 273 काबर होही, 74 भी, 72 भी हो सकत रहिसे, अउ जब 73 ला जोड़े ना, तो 2 अउ 7 9, 9 3 12 आइस, अउ आगू डहर बढ़े, आगू जाके बढ़े तो देखे ना कि ये रामचरित मानस में 1074 दोहा लिख दे। कैसे भैया? 1074 दोहा, लहू जोड़ के देखे में हम। 1 अउ 7 8, 8 4 12, ठीक? जोड़त रहू। हो सकथे 12 के अंक ला गोस्वामी तुलसीदास जी हा ये रामचरित मानस के रचना तो नहीं करे होही, मन में जिज्ञासा होही। अउ आगू डहर बढ़े हूँ। जब आगू डहर बढ़े ना, तो का देखे मैं, राम के नाम ला 1443 बार लिखे हे। कतेक? 1443 बार राम शब्द आहे रामचरित मानस में। यहू जोड़ के लिखे मैं, 1 अउ 4 5, 5 4 9, 9 3 12, ठीक। माता सीता लंका में के दिन ले रहिस हे? 435 दिन। 4 और 3 7, 7 5 12, ठीक। माता सीता जी का नाम न, मतलब आहे, रामचरित मानस में रहे, सीता शब्द आहे 147 बार। 1 और 7 8, 8 4 12। ये त्रेता युग की बात है। आज भी कलयुग में घटना घटे हे। 22 जनवरी 2024 के तारीख से अयोध्या में राम मंदिर के प्राण प्रतिष्ठा, 2 और 2 4, 4 और 2 6, ओकर बाद 0, 6 2 8, 8 4 12। और यो खासियत हे, महीना भी 12 ठन होथे। रामचरित मानस में ना 41 झन ला का मिले हे? वरदान मिले हे, 61 झन ला श्राप मिले हे। 4 1 5, 5 6 11, 11 1 12। कइयो प्रसंग हे, अभी मैं आपको बताए प्रयास करहूँ। तो आज माता सीता जी हा लंका नगरी गे हे, वही प्रसंग मोला मिले हे। लंका नगरी में आज रावण ले गे हे और सीता माता लंका के बार नहीं आई, सीता माता हे लंका चार बार। ठीक, सीता जी लंका चार बार गे हे, वो कथा के माध्यम से आपके बीच में, वो प्रसंग के माध्यम से आपके बीच में रखे प्रयास करहूँ। ओकर पहले आओ हम माता रानी के स्तोत्र भजन, फिर मिले प्रसंग में चर्चा करके प्रयास करहूँ। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। कृपा के सागर मैया, तैं मोर मन ला हरिया देना। मैं भटकत हवं एती ओती, सद्ज्ञान के रस्ता बता दे। चंदा सूरज सही ज्ञान के ज्योति, चंदा सूरज सही ज्ञान के ज्योति जला देबे माँ सूर्यधारा। ऋषि मुनि गुण ज्ञानी, गुण ला गावे नर नारी, बिगड़ी हमरो बना दे दाई, मुख मा दे दे पानी। ऋषि मुनि गुण ज्ञानी, गुण ला गावे नर नारी, बिगड़ी हमरो बना दे दाई, देबे बहु छल बल सुग्रीव करे राम। बोल राजा रामचंद्र भगवान की जय। परम मानस के संत समाज, ये रामचरित मानस के चौथा सोपान किष्किंधा कांड, जेमे आज राम हे तो ना, सीता जी ला खोजत, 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 खोजत सबरी से रस्ता पूछ के आज कहाँ किष्किंधा नगरी में पहुंचे, मतलब ऋषिमुख पर्वत के पास पहुंचे हैं, जहाँ सुग्रीव जी अपन सब बात ला बताइस। बताए के बाद प्रभु राम जी के हृदय में रोष आ गया, क्रोध आ गया। अब आज भी प्रसंग आपके बीच में रखे बर जात हूँ, जहाँ कि आज ना सुग्रीव ह लड़त, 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 लड़त परेशान हो गए। वो ना सुग्रीव ह लड़त, लड़त काकर साथ, बाली के साथ, अउ बाली तो काकर हाथ में नहीं करेगा, काबर नहीं है बाली। बाली में ये ताकत रहिस हे, नारद जी बता रहिस हनुमान जी ला, हनुमान, ते जब भी लड़बे बाली साथ ना, ओकर आँखी मत देखबे बस। ओकर आँखी में ताकत रहिस हे, काकर, बाली के। जे बाली डहार देखे, मतलब ओकर आधा ताकत बाली के समा जाए। आँखी में ताकत रहिस हे। नारद जी बता रहिस हे हनुमान जी ला ना, हनुमान जी एक बार बाली के साथ लड़िस, इही कारण हनुमान ला डर्राए बाली हा। काबर कि ओकर आँखी देखबे नहीं करिस, कोन हा? हनुमान जी हा। हनुमान जी के साथ हारे भी बाली हा। अउ आज उही बाली के पास राम गे हे। सुग्रीव के साथ लड़त लड़त कई दिन हो गे, सुग्रीव हार हार के बगात बगात आ जाए, आ जाए सुग्रीव हार। फेर जाए लड़े बर, फेर हार के आ जाए। राम पूछिस, "कइसे जी सुग्रीव?" कथे रहे, परेशान खा के सुग्रीव ना, तब राम ला कथे, "भगवान, आप मारहूं कथो, लेकिन मारो काबर नहीं?" राम कहे लगे, "दूनों के सकल एक के एकात्र में।" तब उही समय में ना एक माला दिस, माला, ओला सुग्रीव के गला में पहिनिस, माला का नाम है? माला का नाम है? प्रसाद गला का थोड़ी बता रही हूँ। वो माला का नाम है? जेला राम सुग्रीव दिस, गजपुष्पी माला। हाँ, वो माला का नाम रहिस हे गजपुष्पी माला, जेला बाली ह दिस कोन ला? सुग्रीव ला पहिचान करे बर, तब पहिचान हो, तब मार। अउ माला कहाँ ला रहिस हे? वो माला में का खासियत रहिस हे? कश्यप ऋषि ह भगवान शंकर के तपस्या करिस, कश्यप ऋषि ह। अउ तपस्या करिस ना, तो भगवान शंकर जी वो माला ला कोन ला दिस? कश्यप ऋषि ला। वो माला में ये गुण रहिस हे ना, जे पहिन लिही, जे पहिन लिही ते अमर हे, नी मरे, नी मरे। एक खासियत रहिस हे। पूरा रामचरित मानस श्राप, प्रतिज्ञा अउ वरदान के कथा हे। तो माला वरदान जे पहिनिस वो मरना नहीं हे ओला। तो उही कश्यप ऋषि कोन ला दिस? इंद्र ला दिस। अउ इंद्र कोन ला दिस? बाली ला दिस। अउ उही हार ला पहिरे रहय, तेला तक्षक नाग ला भेज के कोन, राम भेजिस कोन ला? तक्षक नाग ला। जा बाली के गला में जे हार हे, ओ हार ला ते ले आबे कहिके तक्षक नाग। अब तक्षक नाग का रंग रहिस भैया? तक्षक नाग लाल रंग के रहिस, लाल रंग के। अउ तो जाके रात में जाके उही हार ला कोन लाने रहय? नाग ले सुते अवस्था में। तब जाके कोन हा? राम बिल्कुल का, कौन से पेड़ है? समझ जाना तो लगता है। काय पेड़ ला बिसाना बनिस राम हा? साल पेड़ ला। हव, साल पेड़ ला आड़ा करिस अउ देखतिस आधा वल आ जातिस। ओकर आँखी में ताकत रहिस ना, आँखी में। देखतिस आ जातिस आधा ताकत ह बाली ला। वही कारण साल पेड़ के आड़ करके ना, वो बाली ला मारिस, कोन ला? बाली ला। अउ जब बाली ला मारिस, तब वे एकदम बेसुध हो गे, अउ बेसुध हो गे, तब कहाथे राम ला, "ते मोला काबर मारे?" ये बर लगे, धर्म है अवतरु गोसाई, मारे मोर ब्याध के नाई। हैं? बघवा सन मतलब छिप के मोला मारे, जइसे बघवा ला मारथे ना, छिप के मारथे ना, वइसे ते मोला काबर छिप के मारे भगवान? मैं बारी सुग्रीव प्यारा, अवगुण कान्ह नाथ मोहि मारा, ते मोला काबर मारे? सुग्रीव प्यारा हो गे, अउ मैं का हो गेंव? मैं बैरी हो गेंव, सुग्रीव प्यारा हो गे, अइसे कोन से कारण हे? बहुत जबरदस्त पॉइंट हे। अउ एला बड़ा ध्यान करे तो बन रहा है का प्रसंग लगे, हाँ? नहीं आएगा। अनुज वधू भगिनी सुत नारी, सुन सठ कन्या सम ए चारी। एमे चार प्रश्न हे। ये रामायण में नहीं पता है, पर बारे में लिखे नहीं है रामायण में, है। ये तो शॉर्टकट में एकदम, मतलब एकदम सरल है, एकर उत्तर है। अनुज वधू मतलब भाई के बहू, हैं? मोरो भाई बहू चल गे हे, बताओ ना, आगू डारो, कतेक ला बताओ ना, हैं? अनुज वधू मतलब भाई के बहू, भगिनी मतलब बहिनी, अउ मतलब सुत नारी मतलब ओकर बहू, अउ कन्या। ये चार प्रश्न हे। मोरो गुरु जी असने एक दिन मोला चारे प्रश्न कर दिस एक दिन का, नहीं पाएगा। एक बार मोर गुरु जी बर जोरदार ताली बजा दे, चलो गुरु जी के नाम से जोरदार ताली बजा दे। एक हफ्ता खोजेंव प्रसंग, लेकिन मोर गुरु जी नहीं बताइस एकर उत्तर। ते खोज बेटा, रामायण में हे। अउ का पूछिस ओहा? ससुर अउ बहू के एके महतारी, ससुर अउ बहू के एके महतारी, बाप बेटा से अनजान। अरे बिना बिहाय बिना संतान के महतारी का हे, अरे परिवार हाथ में अनाथ, बोल लखन सिया रामचंद्र की जय। वो उटांग लगथे। कइसे होही ससुर बहू के महतारी? लेकिन हे रामायण, ये रामायण में नहीं है, ये रामायण में है। ससुर अउ बहू के एके महतारी, अउ बाप ह नहीं जाने, बेटा बताइस ते मोर बाप अस कहिके। ना तो ओकर बिहाव हो रहिसे, ना तो ओकर कोई संतान रहिसे, तभो ओकर महतारी कथन, आज भी कथन, तहू मन कथो, महू कथों। अउ परिवार हाथ में अनाथ। अइसे बेटा प्रश्न मोर गुरुजी पूछे रहिसे, बताए प्रयास करहूँ ना, वो डारे पीला प्रसंग में रखा भी, जो प्रसंग अध्यक्ष समिति द्वारा मिले तेला। तो एक बार चार प्रश्न हे, अनुज वधू भगिनी सुत नारी, सुन सठ कन्या सम ए चारी। महाराज राम ला कोनो कहिस, सुग्रीव बताइस, सुग्रीव हा का बताइस? महाराज परमात्मा, अरे मोर गांव में इचे ना कोनो एक मावई राक्षस आइस, ओकर पीछू पीछू बाली दौड़िस, ओकर पीछू पीछू मैं भागेंव। तब बाली मोला किहिस, सुग्रीव ला का किहिस? का किहिस बाली हा? ते मोर रस्ता ला 15 दिन ले देखबे, नी आहूं त ते समझ लेबे मैं मर गेंव। लेकिन सुग्रीव एक महीना ले देखिस, अउ वइसे मार दिस ओला, सुग्रीव ला, तेकर कुछ प्रश्न बाकी नहीं। अइसे कइसे मार दिस होही? चार प्रश्न हे। अउ नहीं आएगा। अब वो मायावी राक्षस दौड़त, एकर बाद नहीं रही, तेरा मन में दे हे, कथा दूसरा रामायण में दे हे, एकरा कथा ला नीचे तक समाप्त कर दे गोस्वामी तुलसीदास जी हे, लेकिन अन्य रामायण में लिखे। वो हा दौड़त, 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 दौड़त कहाँ भागिस वो हा? नागलोक पहुंच गे। कोन हा? मायावी राक्षस हा। बाली घला ओकर पीछू, पीछू, पीछू दौड़त, दौड़त कहाँ चले? वहू नागलोक पहुंच गे। अउ जब नागलोक में पहुंचिस ना, तो वहां जाके नाग मन चाबे कोन ला? बाली ला। बाली ला नाग मन चाबे, लेकिन वो नहीं मरे। काबर श्रापित रहिसे, वरदानी रहिसे ओहा। काबर कि तक्षक नाग बोलिसे ना, अउ जे मनखे हा सात तो ताल के पेड़ हे, येला एक बाण में मारही, ओकरे द्वारा ही तोर वध होही। ये श्राप दे रहिसे कोन हा? तक्षक नाग हा बाली ला। त कहाँ मरे? नहीं मरे। सांप मन चाबे, कोन ला? बाली ला। जहर चढ़ गे, अउ उही बीच में ना जो बलि के बेटी रहिसे, बलि के बेटी, प्रश्न आगू ला हे, लेकिन उत्तर पीछू धार। बलि के बेटी रहिसे, जेकर नाम रहिसे रत्नमाला, अउ रत्नमाला ला देखिस ना, त बाली रहा उही करा, ओकर ऊपर गलत नजर रहिस। का नाम रहिसे? बलि के बेटी के नाम रत्नमाला। वो कन्या रहिसे, एक छोटे कन्या ना, एक बालिका हे, 10 वर्ष का बहुत बालिका, तेकर ऊपर बलि हे ना, बाली हा गलत नजर रखिस, एक कुदृष्टि रखिस, एक। दूसरइया, जहर चढ़े रहय, त ओकर शरीर में का जहर ल उतारना हे, त कहाँ भागिस ओ हा? इंद्रलोक भागिस, इंद्रलोक। इंद्रलोक में कोन रहय? अश्विनी कुमार, सबसे बड़े मतलब डॉक्टर ओ समय के, वैद्य का हे। छत्तीसगढ़ी में एकदम के नहीं रहा है। अश्विनी कुमार, अश्विनी कुमार कोन हे? सूर्य के बेटा। सूर्य के झन बेटा हे? सूर्य के पांच बेटा। अउ अश्विनी कुमार एक, यमराज दो, शनिदेव तीन, सुग्रीव चार, अउ अश्विनी कुमार पांच। पांच बेटा रहिस सूर्य देव के। त वही अश्विनी कुमार करा जाके ना, अपन जो जहर चढ़े रहय, नाग मन के काटे रहय, ते जहर चढ़े रहय ना, ओला जाके वहां ले सब जहर ला उतरवाइस भैया। वहां कोन ला देखिस? जे इंद्र के बेटी, जेकर का नाम रहिस हे? इंद्र के बेटी विद्युत ज्वाला, ओला देख के बाली ओकर ऊपर नजर गड़िया दिस। काकर ऊपर? इंद्र के बेटी, जेकर नाम विद्युत ज्वाला रहिस हे। विद्युत ज्वाला हरे, वो सुपरनखा हे। ये विद्युत ज्वाला जेकर नाम रहिस हे ना, ओकर ऊपर गलत नजर रखिस। कोन हा? बाली हा। एला कोन जानिस? इंद्र हा। अउ बाली काकर बेटा हे? इंद्र के। इंद्र के बेटा नहीं, बाली हे का? अउ इंद्र के बेटी कोन हा? विद्युत ज्वाला। त दूनों झन का होही? भाई बहिनी। होही? अनुज वधु भगिनी, भगिनी मतलब बहिनी। ओकर बहन के ऊपर गलत नजर आइस, कोन हा? बाली हा। एला जानिस इंद्र हा ना, त इंद्र वज्र में प्रहार करिस हे। वहां से दौड़त, दौड़त, दौड़त अइस ना, पंपा सरोवर, जहां पंपा सरोवर में कोन? अंगद के पत्नी, का नाम हे? का नाम हे? वर्षा नहीं बता रही, नहीं, कोई नहीं बता रही। सानंदनी, अंगद के पत्नी जेकर नाम हे सानंदनी, तेकर ऊपर गलत नजर राखिस। कोन हा? वही बाली हा। अब ये बात ला कोन जानिस? अउ वहां से आके कहा, अपन नगर में आके जो सुग्रीव के पत्नी हे, ओला अपहरण कर लिस, जेकर नाम रूमा रहिस हे। ये प्रसंग वही बताथे ना कि अनुज वधु भगिनी सुत नारी सुन सठ कन्या समैचारी। तो गुफा में नहीं गिरा हे, देख गुफा में 15 दिन के रास्ता देख के रिहिस हे, कई महीना लग गे, कई महीना लग गे। वहां से वापस आइस अउ सुग्रीव से मारपीट करिस अउ ओकर पत्नी ला अपहरण करिस। अउ जब ये बात ला राम कहिस ना, जे ये चारों ऊपर कुदृष्टि रखथे, गलत नजर रखथे, ओला मैं हा नहीं छोड़ों। अब बाली ला समझ लग कि वास्तव में परमात्मा हे, ब्रह्म हे। बाली समझ गे, हैं? मेला रोजन में मनखे समझत रहे हैं, वास्तविक के ब्रह्म हरे, भगवान हे, हैं? चले के बात ला तो बता दिस सुग्रीव हा कि मोर पत्नी ले गिस, ये सामान्य बात होगे। लेकिन नागलोक के बात ला एक कइसे जानिस, इंद्रलोक के बात ला एक कइसे जानिस, अउ जो मोर पुत्र वधु जेकर नाम संदननी, वो बात ला कइसे जानिस? उही दिन बाली ला पता लगे कि वास्तविक के ब्रह्म हे। ब्रह्म के चरण में कोन? परमात्मा राम के चरण में बाली होकर अपन माथा ला टेकावत हे। अइसे घोर प्रसंग हे रामचरित मानस में, कइयों प्रसंग इतना हे। मैं कथंव पांचवीं से पढ़े से लेकर सब के सब राम कथा जानथन, हव, सब जानथन, लेकिन अइसे अइसे प्रसंग हे ना कि जिंदगी भर घला पढ़बो लेकिन ओकर पार नहीं पा सकन। ये प्रसंग मुख्य रूप से रहिस हे, मंदोदरी समझा दिस हे, यहू बात ला बता दिस बाली हा, बाली ला बता दिस, कोन राम बता दिस कि तोर पत्नी तोला तारा हा कहि समझाइस, लेकिन ते नी माने। यहू ला समझ गे बाली हा, अरे तारा मोर सिवा तो तीसरा कोई नहीं जानत रहिस हे, ये तारा के बात ला कइसे जाने? आज परम पिता के चरण में वही अपन माथा ला टेक दे हे। कोन हा? बाली। एक प्रश्न बोले रहे आप ला, ये चार प्रश्न, दो चार प्रश्न करने। का बोले रहे? अच्छा, सीता माता लंका के बार गिस, सब जानत हो, के बार? चार बार, चार बार। प्रथम अवतार सीता माता कहाँ होय? लंका नगरी में होय प्रथम अवतार। उलट कथे का? उलट कथे, हैं? एक बार की बात हे। अरे दो तापस रावण से मरे, अउ दो कला के पार। अरे दो तापस रावण से मरे, दो कला के पार। दो तापस मरे, अरे दो तापस मरे। दो तापस रावण से मरे, दो तला के पार, अउ दो तापस तब मरे जब राम गए बनवास। पता नहीं, इतना कइयों प्रसंग हे रामचरित मानस में, जिनगी भर पढ़बो तभो ले नहीं जान सकत। कई जनम लेबो तभो ले राम कथा अधूरा हे। कोन कोन दो तपस्वी जेला रावण मारिस? एक तपस्वी रिहिस हे गलत समय, अउ एक तपस्वी रिहिस हे मौद्गल्य। दुनों ला मारे रिहिस, दुनों ला। हव, अत्याचार कइयो झन संग करिस रावण, ये बात नहीं हे, कइयो अत्याचार करिस, लेकिन दो ही तपस्वी ला मार दिस हे। एक तपस्वी के नाम रिहिस हे गलत समय, वो कर मांगे, वसूली मांगे रावण ना, जब वसूली मांगत रिहिस ना, वसूली में खून ला निकालिस काकर? गलत समय के। जइसे खून ला निकालिस ना, वही टाइम में रावण ला श्राप दे दिस, जा रावण, अरे ते लहू ले लेस ना, इही लहू के तोर लंका में मचाही हाहाकार, इही लहू के धार तोर लंका में मचाही हाहाकार। अउ आ चुके हे सीता जी। अउ जब वो लहू ले लगे ना, हाँ, हड़िया में भर के, कोन हा? रावण हा। अउ जब ले दिस ना, तो मंदोदरी ला समझा दिस, मंदोदरी, मंदोदरी कहाँ, मंदोदरी के मइके कहाँ गई? मंदोदरी के मइके हमर भारत देश। हव, हमर भारत देश में तो राज्य हे राजस्थान। राजस्थान से 22 किलोमीटर दूरिहा में एक गांव हे, जेकर गांव के नाम मंडोर। अउ वही गांव में प्रथम बार लड़की पैदा होइस, इही कारण ना ओकर नाम ला ना मंडोर से मंदोदरी रखे, मंदोदरी। इही गांव हे हमर भारत देश के। रावण ला नीचे कर बाद में बताऊँ, अलग कथा आऊगा, बहुत बात हे। अब जब देखिए रावण के अत्याचार से परेशान हे कोन हा? मंदोदरी हा। जब अत्याचार से परेशान रहिस ना, तो मंदोदरी एक दिन जाके जहाँ वो हंडी रहिस ना, वो हंडी ला जहर समझ के वो मंदोदरी पी दिस। अउ जब पी दिस ना, तो कोन हो गए? मंदोदरी गर्भवती हो गे। हव, मंदोदरी गर्भवती हो गे हे। अब लोच लाच के डर कोन ला? मंदोदरी ला। मंदोदरी ल होगे डर। मंदोदरी ह बहला फुसला के रावण ला कथे, का कथे, स्वामी सुने हंव, ते रखथस ना तो स्त्री मन के गर्भ गिर जथे कथे, मैं देखना चाहत हंव कथे। नहीं, सही बात हे मंदोदरी कथे रावण। नहीं, नहीं, मोला यकीन नहीं हे कथे, मोला करके एक बात गरज के बता कथे। काबर अपन लोक लाज ला फेंकना रहे मंदोदरी ला। हव, फेंकना रहे। तो जइसे रावण गर्जना करिस ना, तो गर्भपात हो गे, अउ जइसे गर्भपात हो गे ना, तो ओला हंडी सहित धर के मंदोदरी कहाँ ले गे? समुद्र में। समुद्र में कोन ला दिस? ओकर पत्नी वाणी देवी ला। अउ वाणी देवी कोन ला दिस? धरती मैया ला दे दिस। तो प्रथम अवतार कहाँ होइस? लंका नगरी में होइस। प्रथम बार लंका गिस सीता जी ह, नामकरण ओकर नहीं होइस हे, अवतारे रहिस हे। प्रथम अवतार लंका नगरी, दूसरा ये अवतार कहाँ? धरती में सीता जी के। ये श्राप रहिस हे गलत समझ ऋषि के ना, अरे इही लहू के धार तो लंका में मचाही हाहाकार, अउ आज मचात हे हाहाकार, चलत हे, हैं? चलत हे वहाँ, हाँ। हाहाकार मचने वाला हे, अभी नहीं होय हे, अभी चालू नहीं होय हे, ओपनिंग होने वाला हे। हव, हनुमान जयंती। अउ एक तापस कोन रहिस हे? मौद्गल्य। मौद्गल्य ला जइसे मारिस ना, तो मौद्गल्य श्राप दिस कोन ला? रावण ला। रावण, अरे जा, तोर मोर कारण ही तोर वध होही, मीच तोला मारहूं। अउ वास्तविक में मौद्गल्य ही ओला मारिस। ये बात तो ब्रह्मा जी जानत रहिस हे। अउ ब्रह्मा जी जानत रहिस ना, तो ब्रह्मा जी हा कोन ला भेजिस? विश्वकर्मा ला। ये श्राप दे रावण ला कि मोर कारण तोर मौत होही, ओकर हड्डी के ते का बना लेबे कि ओकर हड्डी के बाण, अउ उही हड्डी के मौद्गल्य ऋषि के बाण से ना, हड्डी से बाण बनाइस, उही बाण ला ब्रह्मा जी रखे रहिस हे, उही बाण ला ठग ठुगाय के लड़ाई भिड़ाई करके कोन हा? रावण लंका नगरी में लेगे। तब कहे रहिस हे ब्रह्मा जी हा, इही बाण से तोर मौत होही, इही बाण से तोर मौत होही। अब बता दिस ब्रह्मा जी हा, इही बाण से तोर मौत होही रावण कहिके, ओ बाण ला लेके लेके कहाँ छुपा दे रहिसे, जहाँ मंदोदरी सो रहय तहाँ। अउ हनुमान जी जाके बाण ल लाइस, ओ कथा में नहीं जाओं। अइसे चार बार हनुमान जी ब्राह्मण बनिसे, ये तीसरी बार फिर से हे, लेकिन वो ए रामायण में नहीं हो पता हे, अन्य रामायण के बतात हूँ। हाँ, चार बार हनुमान जी ह ब्राह्मण के रूप धरिस, तीन बार काल टोटल नीचे हम ही रामायण में हे नहीं। चंदन वन में गिस, मलय पर्वत के पास एक ब्राह्मण, दूसरा ये बार विभीषण का गिस, दो ब्राह्मण, तीसरा भरत का गिस, ये तीन ब्राह्मण हो गए, ये चौथैया के अलग रामायण में कथा हे। चार बार हनुमान जी ब्राह्मण के रूप धरिस। अउ दो तापस रावण से हो गए, दो तापस रावण से मरे, अउ दो तला के पार, ये कौन कौन दो तपस्वी? श्रवण कुमार के दाई ददा, ये मन मरे थे दो तपस्वी, अउ दो तपस्वी तब जब मरे, जब राम गए बनवास। कौन कौन? ये मन हरे राम के नाना नानी, अउ भानुमंत अउ सुबाला, अमृत प्रभा काला कथे, डबल नाम दे देता। वो मन सुनिन ना कि राम ल वनवास हो गए, दशरथ प्राण त्याग दे हे। जब ये बात ल सुनिन ना, तो दोनों पत्नी पत्नी ना अपन योग विद्या से ये दोनों प्राण ल त्यागे हे। अइसे अइसे प्रसंग हमला सुने बर आप मन जइसे संत मन से मिलथे, हमरे में कोई बड़ाई की बात नहीं हे। आपे मन के बात ल सुने रथों मैं ह, वही ला माला में गूंथ गूंथ के पहिने रथों। अब आपे मन के बीच में, आपे मन के बात ला आपे बीच में प्रयास करते। तो आओ, जो प्रसंग आपके बीच में छोड़े हैं, वो प्रसंग हे नहीं। अरे ससुर अउ बहू के एके महतारी, अरे बाप बेटा से अनजान। ससुर अउ बहू के एके महतारी, अरे बाप बेटा से अनजान, अरे बिना संतान, अरे बिना बिहाव के महतारी कहाय, अरे परिवार रहाथे अनाथ। बोल लखन सिया रामचंद्र की जय। एक प्यारा सा भजन, फिर एक प्रसंग में आपके बीच में चर्चा करके प्रयास करूं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। कभू कभू भुलाट घला हो जाथे गा हो। एक ठन बात ला मतलब पता ही रहे मोला, कभू कने गलत नहीं बताए हे। का बात हे? सीता जी चार बार लंका गिस, पता नहीं हे। एक बार जो प्रथम अवतार होइस, प्रथम, दूसरइया आज गे हे, अउ तीसरइया बार लंका नगरी कब गिस? कुंभकर्ण के बेटा जी, के बेटा पौंड्रिक ल मारे बर तीसरा बार लंका नगरी सीता माता फेर गिस। उही दिन माता सीता ना रणचंडी देवी बन के गिस, अउ रणचंडी देवी बन के उही दिन माता सीता ना, अरे, शीतला माता के रूप में अवतरित होगे, धरती लोक में स्थापित होगे। बोल रे शीतला मैया की जय। समय रही जरूर कथा बताए करे करू, नवरात्रि भी हे कि काबर सीता माता तीसरा बार लंका गिस। चौथइया बार लंका फेर गिस ओहा, कोन ला? विभीषण के रक्षा बर जहाँ मुलकासुर चढ़ाई करिस ना, तो चौथइया बार सीता माता फेर लंका नगरी गिस। अइसे चार बार सीता जी लंका के यात्रा करिस। ओ, चलो प्रसंग में आ जात हूँ। एक निवेदन हे भाई, बिल्कुल संदेश आपके यहाँ दे गे हूँ कि दहेज हटाओ, बेटी बचाओ संदेश दूँ मैं, हाँ, कम से कम 10 मिनट में जो बोले कितना दे दूँ, कम से कम 10 मिनट में। एक समय की बात हे, राजा अजय ना कहाँ गिस? नदिया नहाए बर। हव, नदिया का बिहनिया बिहन गिस नदिया। अउ जइसे नदिया गिस ना, त एक ठन नदिया में फूल फूले रहय, जे फूल के नाम, जेला कथे ब्रह्म कमल, फूल के नाम ब्रह्म कमल। अउ फूल ला तोड़े बर बहुत सुंदर हे फूल ह। अउ फूल रहिसे, एक से अलग रहिसे, हट के रहिसे वो फूल ह, जेला तोड़े बर राजा अजय नदिया में गिस, अउ जइसे फूल ला तोड़त रहिसे, फूल ह कूच दिस। फूल ह कोई कूचही का? लेकिन कूच दिस। भगवान ला लीला करना रहिसे, फूल हट गे। राजा फेर तोड़त तोड़त गिस, फेर फूल कर जाइस, फेर फूल ह कूच दिस। आकाशवाणी होथे उही समय, राजा, जेकर पास संतान हे ना, उही ये फूल ला तोड़ सकथे, अन्यथा कोई नहीं तोड़ सके। राजा के पास कोई संतान नहीं रहिसे। कोई संतान नहीं रहिसे। जाके वापस अयोध्या नगरी में आगे, राजपाट में बइठे हे। भगवान शंकर देखिस, भगवान शंकर के परम भक्त राजा अज जाके ब्रह्मा जी विष्णु जी के पास जाथे, वो कथे ना कि जाओ, हम जाके कहाँ जाथन कथे, ओमन गिन धर्मराज के पास। अउ धर्मराज ल जाके कथे ना, ते अयोध्या के राजा हे जो अज हे, तेला ते ओकर कमाई के धन मांग के लानबे कथे। अउ बहुत इंटरेस्टिंग प्रश्न हे, एक प्रसंग हे। अब मैं कथों शायद नहीं घना सुने हो, अउ सुने हो तो धन्यवाद। बहुत बढ़िया तब सुना। तो राजा अज के पास तुमन जाओ, अउ काला मांग के लानो कथे, ओकर कमाई के धन ला मांग के लानो कथे। धर्मराज हे अपन पत्नी के साथ ब्राह्मण ब्राह्मणी बन गे, अउ जाके अयोध्या नगरी में गिस हे। राजा जइसे सुनिस ना, जाके ओकर चरण सेवा करे बर लग गे। अउ सेवा करत करत जब अंतिम बेरा में अइसना तक कहे बर लग गे, राजन आप ला का विदा दो कथे। धर्मराज ब्राह्मण बने कथे ना, तोर कमाई के धन हमला दे कथे, ते जे कमास तेला दे, तोर कमाई के धन दे कि। राजा अज रहय ते राजकोष खोलवा दिस। ब्राह्मण कहे बर लगिस, ये तोर नो हे, ये तोर नो हे, प्रजा के हक हे, हमला तोर कमाई के धन दे कथे। राजा हे ते अपन सोना के हार ला देत रहिस, कहे बर लगे, ये भी तोर नो हे, प्रजा के हक हे, तोर नो हे। आज ओ गद्दी में ते बइठे हस, कल अउ कोई दूसरा राजा होही, अरे कल अउ दूसरा कोई राजा रही। तोर कमाई के धन दे कथे। राजा परेशान हो गे, रात भर के मोहलत मांगे, बिहना कुन दे दूं। अउ वेश बदल के राजा आगे, राजा। अउ वेश बदल के एक ठो बगल गांव में गिस, अउ कोई लोहार जाति के होहू ते मैं क्षमा चाहत हूँ, कोई ले व्यक्तिगत, कोई ले जातिगत, कोई ले ठेस पहुंचा, मोर उद्देश्य नहीं रहा, लिखालो बात तो बोलत हूँ। एक लोहार कर गे गिस, वेश बदले रहे राजा हा, रात भर में तो काम मांगिस ओ हा, अरे मैं गइहा हूँ भैया, मोला काम दे दे, रात भर में आके आपके रुक जाहूँ कथे। राजा अज वेश बदले रहे, लोहार पहचान नहीं पाइस। रात भर बेचारा हा धन चलाइस, हथौड़ा चलाइस, धुकना धुकिस, रात भर काम करे के बाद बिहनिया खन सिक्का ल दिस, उही सिक्का ल धर के राजा कहाँ गिस? ब्राह्मण के पास, धर्मराज के पास नहाए बर गे रहय, ब्राह्मणी ल सिक्का ल दे दिस। अउ जइसे सिक्का ल दे के वापस आइस ना, तब जब ब्राह्मण गिस ना, तो वही ब्राह्मणी रहय, तो वो सिक्का ला धर्मराज ला देत रहिसे, जइसे दे दिस ना, वो सिक्का जमीन के नीचे ही गिरे, जमीन में गड़ गे। ओला खोजत हे, खोजत हे, कहाँ चल दिस? ओकर रात भर के कमाई हे, रात भर गन चलाए हे, हथौड़ा चलाए हे, धुकना धुके हे, ये ओकर कमाई के धन हे। अउ जइसे खोजत खोजत गड्ढा हो गे, गड्ढा बहुत बड़े गड्ढा हो गे ना, गड्ढा से सोना के रथ निकलिस, सोना के रथ, सोना। वो हा निकल के ऊपर गे, तात उड़ात, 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 उड़ात गायब हो गे। एक ठन रथ निकल गे, दू ठन रथ निकल गे, पांच ठन निकल गे, नौ ठन रथ निकल गे। आखिर में 10वां नंबर के सोना के रथ निकलिस, जेमे एक लइका, बहुत सुंदर बालक, बहुत सुंदर बालक रहय। वो लइका ला बिल्कुल धर लिस अउ लइका ला धर के कहाँ गिस? अयोध्या नगरी में, जहाँ राज दरबार लगे रहय। धर्मराज कहे बर लगे, ब्राह्मण बने धर्मराज ह, ये लइका तोरे, ते रख कथे, लइका ते रख ले कथे। राजा कहे बर लगे, लइका मैं कइसे रखों? अरे काकर लइका मैं कइसे रखों कथे ना। तब वो ब्राह्मण जी कथे, ते रात भर गन चला हस, हथौड़ा चला हस, धुकना धुके हस, ये तोर कमाई के धन हे, ये ओकरे कमाई के धन हे, तेरे ये लइका ला ते रख ले कथे। ओकरे धन हे, ये तोर पुण्य के धन हे, एला ते रख ले कथे ना। जइसे वो लइका ला रखिस ना, तो महाराज जब ब्राह्मण ला कहे बर लगे, महाराज, महाराज, ये लइका ला तो मोला सौंपत हो, ये लइका के नामकरण कर दे। ये लइका के नामकरण कर दे किस ना, तो ब्राह्मण देव लइका के नामकरण का करत हे ना, एक नहीं, दो नहीं, ये 10वां रथ से निकले हे। आज से एकर नाम दशरथ रही किस। बोल ले दशरथ महाराज की जय। सीता माता कहाँ ला हे? सीता माता हा धरती ले। दशरथ कहाँ ला हे? धरती ले। धरती कोन हे? माता हे। दशरथ कोन हे? सीता के ससुर हे। अउ सीता ससुर दशरथ के कोन हे? बहू हे। त ससुर बहू के एक महतारी होइस? होइस त फेर काबर ढेरिया हो गे? ससुर बहू के एक महतारी? ठीक? बाप बेटा से अनजान। हव, बाप ह नइ जाने मोर बेटा हे कहिके, बेटा बताइस ते मोर बाप अस कहिके। जब राम लक्ष्मण ला ना, अहिरावण लेगे रहा, अहिरावण हा कहाँ लेगे रहा हे? पाताल लोक। पृथ्वी लोक के ठन लोक हे? सात लोक, अतल लोक, वितल लोक, सुतल लोक, तलातल लोक, महातल लोक, रसातल लोक, तब कहीं आखिर में पाताल लोक। पाताल लोक लेगे रहा हे। हनुमान जी ला भेजिस विभीषण जी हा, तोरे टाइप के आदमी महाराज रात में कोन हे कथे, विभीषण जान डारिस, मोर टाइप के वेश मात्र अहिरावण ले सकथे, जा राम लक्ष्मण ला ले जा कहिके हनुमान जी चिरई बन गे, कबूतर चिरई बन के गिस कहाँ? पाताल लोक। अउ जइसे पाताल लोक में गिस ना, चिरई बने रहा हे, त एक ठन गिधनी, गिधान अउ गिधनी, गिधनी रहा हे गर्भवती, वो अपन गिधान ला कत रहा हे, हे पति देव कथे, काय गिधनी कथे, मोला मनखे मन के मांस खाय ल भाथे, मोला मनखे मन के मांस खाय ल भाथे कथे। गिधवा कहे बर लगे, फिकर मत कर, फिकर मत कर, आज कामाक्षी मंदिर में, कामाक्षी देवी के आज राम लक्ष्मण ला जा, आज ओकर बलि दिही ना, जइसे ओकर सन ला काटही, त तोला ला के ओकर मांस ला खिलाहूं कहिके, वो गिधवा गिधनी ला कहत रहा हे। ये बात ला हनुमान जी सुनिस, हनुमान जी ला पता लग कि राम लक्ष्मण कहाँ हे। ओला पता लग गे। जाके द्वार में जइसे गिस ना, द्वार में कोन खड़े रहा हे? मकर ध्वज। दोनों में घमासान लड़ाई। काकर? हनुमान जी अउ मकर ध्वज में दोनों में लड़ाई चलत हे। अंत में हारबे नइ करे दोनों, दोनों। अंत में बताथे ना, बेटा हार मान के कथे कोन? मकर ध्वज, ते कोन अस रे कथे, ते कोन अस कथे हनुमान जी कथे ना, ते मैं तोर बेटा हूँ कथे कोन? मकर ध्वज हा। हनुमान के ब्याह हो रहिस? हैं? हो रहिस। अउ ओकर पत्नी के नाम सुवर्चला। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता। सूर्य देव के जब गुरु बन के, जब गुरु बनाइस ना, पांच विद्या ला प्राप्त कर लिस हे कोन? हनुमान जी हा। चार विद्या ला बिना बिहाव के नहीं मिलने वाला शिक्षा हा। हनुमान जी बर लड़की खोजिन, ओमे प्रश्न रहा हे कि मात्र शिक्षा प्राप्ति तक एकर पत्नी बन के रहना हे। नियम रही कोई लड़की, त सूर्य देव अपन ना बेटी सुवर्चला ना शिक्षा ला देवर ना अपन बेटी के बिहाव कर दिस हे, अन्य कोई संबंध नहीं। मात्र शिक्षा प्राप्ति तक ही ना हनुमान जी के पत्नी बन के सूर्य देव की बेटी सुवर्चला। एकर कहे बर लगे हे, ते कइसे मोर लइका होगे कथे ना, तब मकर ध्वज कथे, ते लंका नगरी गे रहे? हाँ, गे रहे हँव। हाँ, लंका ल भूंजे? हाँ, भूंजे हँव। तब तो ये समुद्र के ऊपर आए? हव आए। पसीना गिरिस? ओला मछरी पी दिस, अउ उही मछरी में मोर के पेट भीतर मोर वास होगे। रावण लानिस वो मछरी ला, पेट ला चिरिस, वहां से पैदा होगे, ते मोर बाप होगे लगे। ठीक? ओके बाद बेटा बताइस मोर बाप कस कहिके। कोन ला? हनुमान जी ला बताइस। कोन? मकर ध्वजा। उही दिन हनुमान जी जाके कहा, कामाक्षी मंदिर में ओकर एक का रहा ना, ओला वरदान मिला है हनुमान ला कि जे ह ना पांच दिया रहय, पांच दिया ला एक फूंक में जे बुझा दिही, ओकरे द्वारा ही अहिरावण के वध होना है, ओकरे द्वारा। अउ कइसे बुझा दिही? पांच ठन दिया है तेहा, एक फूंक में गा। उही दिन हनुमान जी ह ना, पंचमुखी हनुमान बनिस, एक गरुड़ के, एक बघवा के, एक नरसिंहनाथ के, एक हनुमान के, अउ एक घोड़ा के। उही दिन हनुमान जी ना पंचमुखी हनुमान उही दिन बनिस। बोले पंचमुखी हनुमान की जय। ये रिहिस बाप बेटा से अंजान। ठीक? अउ बिना संतान, बिना ब्याह के महतारी का है? कथा सुने हो? सुने हो? मोर पहिली कोन मन में बैठे रहिसे? धमतरी वाला घर है? का बात करे कुछ वहां है? ओकर पहिली लड़े वाली बैठे रही, बैठे रही। कथा कहाँ की सुने? सुने कि नहीं सुने? का कथा की तो? का की? सबरी के। की? वो सबरी कथा कहाँ रहिसे? सबरी के बिहाव हो रहिस का? नहीं हो रहिस। ओकर कोई लइका नहीं का? नहीं रहिस। लेकिन आज भी हम सबरी माता बोलथन, बोले सबरी माता की जय। ये रहिसे बिना बिहाय, बिना संतान के महतारी कहाय, ये रहिसे भक्त माता सबरी। अउ परिवार रहा अनाथ, ये रहिसे लंका के दोनों नारांतक, नारांतक जी महाराज, जेकर परिवार रहिसे, लेकिन ओका पराया हाथ ले अनाथ रहिसे, पीला लाइट के संकेत भी होगे, हो सकथे मंडली आज कहे, आपके बीच में जो मोर उद्देश्य है, दहेज हटाओ, बेटी बचाओ, ये उद्देश्य आपके बीच में रखे बर जात हूँ। फिर मैं आपके अंतिम भजन लेके जाहूँ, कुछ समय लागी गुरुदेव, क्षमा चाहता हूँ मैं, ये कथा ला बताई हूँ मैं, ठीक है। आप सब झन जानव कि रावण कहाँ के, सब झन जानत हो ना, सब झन जानत हो, हैं? कोन कोन नहीं जाना, हाथ उठाओ तो, सब जानत हो। रावण कहाँ के, एक बार जोरदार कह दे, रावण कहाँ के? लंका के, ठीक। रावण के जन्म कहाँ? हमर भारत देश, हमर भारत देश में एक मेरठ शहर है, मेरठ शहर से 10 किलोमीटर दूर में एक गांव है, बिसरा गांव, उहें रावण के जन्म होय। 5 मिनट से उसको उद्देश्य बना के अंतिम भजन करेंगे, ठीक है? पहले उद्देश्य बता दीजिए, उसके बाद भजन करेंगे सर। जी, जी। तो रावण के पास उतना सब कुछ रहिसे, रावण के पास, ओकर पास का नहीं रहिसे, बेटी नहीं रहिसे रावण के पास। कई हजार साल तपस्या करिस ना, तो रावण के घर में चार बेटी आई, रत्नगर्भा, स्वर्णवधु अउ कुरोचि अउ अवनिका के चार बेटी आई। आज हमर तुम्हर घर कोई दाई गर्भ में हावे, कोई महतारी गर्भ में हावे, तो का करथन? सोनोग्राफी करथन, सोनोग्राफी। अउ जब सोनोग्राफी करथन ना, तो पता लगथे ना कि वो दाई के जो पेट में पलत हे बच्चा कोन, एक लड़की है, तो लड़की ला मारे के प्रयास करथन। हाँ। अरे कोई महतारी नहीं चाहे ना कि अपन संतान ला मारे के कोई प्रयास नहीं करे, नहीं, एक महतारी ना, एक परिवार, एक समाज के त्रस्त रथे महतारी है ना, अपन बेटी ला मारे के प्रयास करथे, बेटी पेट भीतर निकाल बोलथे, माँ, भगवान तभी मेरे हाथों में किस्मत की लकीर नहीं थी माँ, आपने तो मेरी किस्मत का फैसला सुना दिया। अब्बड़ रोथे नहीं। एक बार ते मोला जन्म दे दे माँ, ये धरती लोक में एक बार मोला धरती मैया के गोद में खेलन दे माँ, एक बार धरती माँ के कोरा में आके खेल लेते माँ। और जब खाना खाकर आप आराम करेंगी माँ, अरे खाना खाकर आप आराम करेंगी माँ, तो मैं रसोई में जाके सारे बर्तन को साफ कर दूंगी माँ, पर एक बार मुझे जीने का हक दे दे कि, अरे पेट भीतर ले, महतारी के पेट भीतर ले लइका रोवत रोवत माँ ला बोलथे, लेकिन वहाँ का बोलथे? त्रस्त रथे, का बोलथे? तो पर भी बोझ लगती हूँ माँ, माँ मैं तो पर भी बोझ लगती हूँ ना, तो मेरे गर्भपात मत कर, मैं जाके है, मैं तो भगवान जी से मांग लूँ कि मेरी माँ मरा हुआ मुख देखे कहिके बेटी ना तड़प तड़प भीतर मर जाथे। अब्बड़ रोथे। रोवत रोवत अपन दाई ल कथे, का बोलथे? हरी हरी कोखे मा दे दे, हरी हरी कोखे मा दे दे, फुली जइसे बिटिया। तड़प तड़प के मर जथे अउ मानव समाज बर प्रश्न खड़े कर देथे, माँ, अब तो मैं इस दुनिया में नहीं हूँ माँ, माँ, अब तो मैं इस दुनिया में नहीं हूँ माँ। अरे भैया, तो राखी किससे बंधवाओगी माँ? माँ, अब तो मैं इस दुनिया में नहीं हूँ माँ। अरे भैया को राखी किससे बंधवाओगी? और जब कोख की हर बेटी मरेगी माँ, तो बहू कहाँ से लाओगी? बहू कहाँ से लाओगी? बहू कहाँ से लाओगी? प्रश्न खड़े। अरे पढ़ाते हैं बेटे को, अरे पढ़ाते हैं बेटे को, लेकिन पढ़ जाती है बेटियां। अरे पढ़ाते हैं बेटे को, लेकिन पढ़ जाती है बेटियां। अरे बेटे तो अपने मस्त हो जाते हैं, टेरेस पर चढ़ जाती है बेटियां, टेरेस पर चढ़ जाती है। अरे ओकर बर बिहाव होथे तो भी परेशान। मैं भैया मन ला कहत हंव, बहू मन ला कहत हंव, कोई घला 8वीं, 10वीं, 12वीं में कोई पूरा 100% लाय होगा, हाथ उठा दे एक बार। 100%। मंच में उतर के ढोलक तक पाँव पड़ूंगा, लेकिन एक लड़की ला। हाँ। तमिलनाडु के लड़की, आप पेपर में, मोबाइल के माध्यम से भी देखे हो ना, लड़की के नाम नंदनी, जेकर बाप के नाम श्रवण कुमार, जेकर गांव अन्नामलाई यार, अउ जे हा डोंडीगुल स्कूल में ना पूरा 100 में 100% ला हे। वो लड़की के बारे में थोड़ा जोरदार ताली बजा दे करो। पूरा 100%, कक्षा 12वीं, कॉमर्स सब्जेक्ट लिख करे। अभी भी मोर मोबाइल में रिकॉर्ड हे, फोटो तो। और जब बेटी के जब बिहाव होथे ना, अरे जिसने कभी बेटी को चाहा नहीं, पीर पराई क्या जाने। अरे जिसने कभी बेटी को चाहा नहीं, अरे वो पीर पराई क्या जाने। अरे जिसने कभी बेटी का दर्द समझा नहीं, अरे बेटी की विदाई क्या जाने, अरे बेटी की विदाई क्या जाने। पहले कन्या की मांग भरी जाती थी, आज भी मोर कका बबा के समाज से आप बैठे हैं ना। अरे पहले कन्या की मांग भरी जाती थी सिंदूर की धार से। अरे पहले कन्या की मांग भरी जाती थी, अरे सिंदूर की धार से। अब तो वर की मांग भरी जाती है, अरे मोबाइल और मोटर कार से, मोबाइल और मोटर कार से। ये दहेज की जमाना। कहीं बेटी एक्सीडेंट होती है, कहीं बेटी अग्नि स्नान कर रही है, तो कहीं बेटी एक्सीडेंट होती है मोटर कार से। इसमें सिर्फ कन्या मरती है, सिर्फ कन्या मरती है। अरे समाज और दहेज की मार से, समाज और दहेज की मार से आज बेटी को बर्बाद किया जा रहा है। जब बेटी ला विदा करथे ना, बेटी ला विदा करथे ना, सबले ज्यादा कोन रोथे भाई? सबले ज्यादा बाप रोथे, बाप। जब बाप बेटी ला विदा करथे ना, बेटी जात हे, जब बेटी जाथे ना, जाके ददा को कथे, "ददा मैं जात हों," ददा कथे। बेटी रोत रोत जात हे। अरे बाप, जे कभू ना बेटा मर जाही, एक ठन रही मर जाही, लेकिन बाप छाती में पुतरा ललक रही। और जिस दिन बेटी ला विदा करथे ना, तो बाप को रोना पड़ जाथे। तो बाप बेटी ला जब विदा करथे, तो का बोलथे? बेटी, ते जात हस, जा, अइसे घर परिवार में सुखी के बेटिया। और बाप ह रोवत रोवत न अपन बेटी ला का कहाथे गा? जोड़े पिरित झन छूटे, जाओ, जाओ बेटी, जाओ, अपन ससुराल। जाओ, जाओ बेटी, जाओ, अपन ससुराल। अरे बाप रोवत हे, बेटी जात हे, जात जात जल हुई के देखे ना बेटी हे ना कि बाप। घाटी में खड़े हे बाप। अरे बाप घाटी में खड़े हे, बाप ढकर ढकर रोवत हे। बेटी जात हे, दौलत जात हे, बाप के। सतगुरु के बेटी हे। सतगुरु के आवाज सुना ना। अति मैं तो तोर मन से जोड़ के बिटिया, गाँव, घर, परिवार में सबके लगे। पति हवय जाओ, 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 सेवा करत जाओ, जाओ, सेवा करत। बेटी चल देथे, बाप रोवत रोवत बन के रह जाथे, बिना नहीं बिसन के। मीराबाई एक संकेत हे, भजन कुछ और नहीं हे। समय भी चाहता काबर कि मंडली हुआ आगे मोला पता हे, हर मंडली ला समय के लिए चाहिए रहिथे, तो आपके बीच में एक भजन रखे बर जात हूँ माता रानी के। थोड़ा सा मंडली 10 मिनट तैयारी कर रहे हैं, 10 मिनट और समय दीजिए हमें। ठीक है? आज भी बेटी ना याद रखे ना, हमें कथों जतना इहाँ सियान हो ना, जब भी कोई अपन बेटी के बिहाव करो ना, अरे अपन जब बेटी के बिहाव करो ना, एक अगरबत्ती जरूर लो ना, अगरबत्ती। हाँ, एक अगरबत्ती जरूर लो ना। मोरो तीन झन बेटा हे, चंद्रकांत, सूर्यकांत, शशिकांत हे। एक जोरन जरूर देबे ना, बिल्कुल अपन बेटी के मन रूपी झांपी में ना, मन रूपी झांपी में एक दाईं जरूर जोर देना। कहाँ जोर दूँ? बोला, कभी बेटी, जहाँ तेहन अपन पति ला एक देवता समझ के ओकर संग जिनगी जीबे बेटी। अरे सास ससुर ला एक दाई ददा के समान मान सम्मान देबे। अरे ननद देवर ला ना एक भाई बहिनी के समान समझबे, वो घर परिवार ला बहकाबे। एक अगरबत्ती जरूर बोला। अगरबत्ती का काम रहे? अगरबत्ती खुद तप जाथे, खुद जल जाथे, लेकिन अगरबत्ती पूरा घर ला बहका देथे, वो परिवार ला बहका देथे, अरे गली ला बहका देथे। वो अगरबत्ती एहसास दिलाही, वो बेटी ला एहसास दिलाही ना, वो बेटी का भी दुख पड़ गे ना, दुख ला सहि जाही बेटी हा। बेटी दुख ला सहि जाही, तप जाही, लेकिन वो घर ले निकले। लेकिन मैं कथों ना, जहाँ सुनता हे, सुंदरकांड के प्रसंग हे, जहाँ विभीषण जी महाराज राम के बीच वार्तालाप चलथे, हैं? जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। जे घर में सुनता हे, जे घर में परिवार में एकता हे, और वही घर में तो माता लक्ष्मी के निवास हे। अरे वही घर स्वर्ग हे। बेटी ला जरूर ये संदेश देना, अगरबत्ती जो देना, बेटी ला जरूर एहसास दे रहे, एहसास दे रहे। अउ आज भी बेटी कहाँ चल दिस, जात हे, अब एक कथों ना बेटी ला कहाँ गई? बेटी पढ़ा ले भैया, बेटी बचा ले बेटी, बेटी ला बेटा सहिया। बेटी बचा ले दीदी, बेटी बचा ले भैया, बेटी ला बेटा सहिया। आगा भैया, बेटी ला बेटा सहिया। हाँ, हाँ, मोर भैया, बेटी ला बेटा सहिया। हाँ, हाँ, ओ दीदी, बेटी ला बेटा सहिया। बेटी ला एक बेटा समान मान सम्मान अउ इज्जत देवे। बेटी आपके घर परिवार ला बहका दे, अरे आपके नाम ला रोशन कर दे। ये आपके बीच में एक छोटे प्रयास मोर एक बेटी तो आज अत्याचार होथे दहेज के नाम से, एला रोकना हे। बेटी बचा ले भैया। माता सीता जी ला भी श्राप मिले रहिसे। माता सीता जी ला भी श्राप मिले रहिसे। काकर श्राप मिले रहिसे माता सीता ला? एक मिट्ठू के, हैं? एक मिट्ठू अउ मिठवई, एक मिट्ठू रहाय, मिठवई रहाय ना, सुआ, सुआ के मतलब पत्नी, मिट्ठू के का? मिठवई, वो राम कथा सुने, रोज राम कथा सुने, कहाँ सुने हा? वाल्मीकि आश्रम में। ओकर बिहाव हो गे, अउ जइसे बिहाव होइस ना, त बिहाव के बाद कहाँ गिस ओहा? मिथिलापुर के पुष्प वाटिका में, जहाँ सीता माता रोज फूल तोड़े बर आय, गौरी माता के पूजन करे बर आय, वो राम कथा रोज सुनाय। कोन ला? मिट्ठू ला। रोज सुनाय राम कथा। तो सुने, कई दिन माता सीता घला सुनत रहय। राजा दशरथ के चार बेटा होही, चार बेटा में राम लक्ष्मण होही, राम लक्ष्मण 12 दिन विश्वामित्र के साथ रही। राजा जनक जी ह मतलब धनुष यज्ञ करही, राम धनुष ल तोड़ देही, ओकरे साथ सीता के बिहाव होही, पट ले पकड़ डारिस। कोन ला? मिट्ठू ला। मोरे बारे में कहाथे। मतलब मोर बारे में सब कुछ जानथे। जाके एला घर में ले जाहूं, अउ जइसे घर में ले जाहूं ना, रोज मोर बारे में कथा पूछहूं कहिके माता सीता मिट्ठू ला धर के ले गे। रोज पूछे कथा, बतावे नहीं कहे। अंत में गर्भवती रहय, कोन ह? मिठोइन गर्भवती रहय। मिट्ठू रोज रोए, मोर पत्नी ला छोड़ दे, अरे वो स्वतंत्र कर दे। सीता कहे, मैं राम कथा पूछूं, ये सब जानथे, मोर बारे में जानथे, ओला छोड़े नहीं। एक दिन अइसे होगे कि मिठोइन अपन प्राण ला त्याग दिस। वही टाइम मिट्ठू श्राप दिस, कोन ला? सीता जी ला। सीता, जा, तोला मोर श्राप हे, जइसे आज मोर गर्भवती पत्नी आज प्राण त्यागे हे ना, वइसे तहूं गर्भावस्था में ते तोर पति से अलग होबे। ये मिट्ठू के श्राप रिहिसे, वही मिट्ठू का बन गे, धोबी बन गे, अउ वही मिठोइन धोबिन बन गे। वही कथा ला आपके बीच में ये भरथरी के माध्यम से आपके बीच में रखे के प्रयास करत हूँ। अंतिम भजन के साथ हम आपको विदा लेबो। बोल श्री रामचंद्र भगवान की जय। सुवा रोवत हावे पिंजरा मा, देखो पिंजरा मा हो, सुवा रोवत हावे। सुवा रोवत हावे पिंजरा मा, देखो पिंजरा मा हो, सुवा रोवत हावे। बने बने हो, सुवा रोवत हे ना, सुवा रोवत हे ना, सुवा रोवत हे ना।